तू जीवु छाड़ा पत्र मत देखिनी हां आलो लड़ी गोड़ी देई जाम चोड़ी सुना फूल सुना हार आलो लड़ी गोड़ी देई जाम चोड़ी सुना फूल सुना हार तोर पई जो हार करिथिली आलो सभा खाई गरा दियो तू जुआडे जरा कथा जा मु आई अलंकार मान देगे जुआडे जरा कथा जा तोर पई जो करिथिली हार तते बा घोरलो मारी हाते ई बानो केमती रोषण कर जाइते जानि तो ना बाता गुरा सब फुटेली बाणा गुरा सब बचेली जाइते बाणा हां ओरे बाजा फुटेली जाइते बाणा फुटे बाजा बाजे ना मु जति देखि नै आइले बाउला रे बाजा को सब बचेली बाणा फुटेली जाइते हां हे ननी ना थाले या इच्छा थालु की आ जाई थी लगे मुदी मा बड़ा पता नहीं थी बेटा बड़ा पता नहीं थी बेटा एटा कोन देखो निर्मम ठेंगनी सांगिनबी सात प्रकार परिश्रा चरतलिगिर करू साई लाइना मत कहली पलम बेटा को पोपा भाई तो पिठिए पड़े पे देखिली लो फिले राजा खावी दा तो पेटी कोलानी गलो लो फिले राजा खावी दा तो पेटी कोलानी गलो को पोपा तो रखी गलो आज को भाई तो रखी गलो आज वसाई पिटलु दुलु गोड़ देवी की भागी मारी श्री देवी जागिलो गोड़ देवी की भागी
ବସ୍ତା ହଁ ଆଜ୍ଞା ହଁ ଆମର ଟ୍ରାକ୍ଟର ପାୱାର ଚାଷ ହୁଏନି ସବୁ ହାତୀ ମାନେ ଚାଷ କରନ୍ତି ପିଲାମାନେ ମନେ ଯାଇକି ଶୁଣ ପରୀକ୍ଷାରେ ପଢେ ଲେଖିବା ଆମର ଚାଷ କରାଯାଏ କଣ ଆଜ୍ଞା ଯଦି ହାତୀ ଚାଷ କରନ୍ତି ମୋର ଆପତ୍ତି ନାହିଁ ନା ଆଚ୍ଛା ଧନ ହଁ ସେ ହାତୀ ତମର ରହୁଛନ୍ତି କୋଉଠି ହାତୀ କଥା ଖାଆନ୍ତି କଣ ହଁ ସେ ହାତୀ ଖାଇବାକୁ କଣ ଦଉଛ ମାଛ ମାଂସ ଘିଅ ଅଣ୍ଡା ହାତୀ କୋଉ କାଳେ ମାଛ ମାଂସ ଖାଇଲେ ସେ ରହୁଛନ୍ତି କୋଉଠି ଆମ ଢିଙ୍କି ସାଳେ ଢିଙ୍କି ସାଳେ ଶୁଣନ୍ତି ବିଲେଇ ସେଗୁଡା ଭୁଆ ବିଲେଇ ବିଲାଇ तो बोकू कोई भू ये थाउआ दबेलो समू गुरुकुरी मोती तलु ये फलकू चिरिलो समू गुरुकुरी तो स्त्री की तू बारे में से जाने की बाहर है ଆଉ କଣ ତମ ସ୍ତ୍ରୀ ସି ସେଟା କହୁଛି ତୋ ସ୍ତ୍ରୀ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ନ କହୁଛି କାହାଗରେ କହୁଛି ସମାଜରେ କହୁଛି ନାଇଁ ଭାଉଜ ଆଉ ଘରେ କହୁଛି କଣ କହୁଛି ମୁଁ ଟିକେ ଅନ୍ୟ ବର୍ଷ ଥିଲି ଭାଉଜ କହୁଛି ଏ ବାଡି ପୋଷା ଘରେ କାଟିଆ କୁଣ୍ଟ କରି ଖାଉଛନ୍ତି ସାର୍ ଆପଣ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛନ୍ତି ଆମ ଘର କିଏ ଭାବୁଛି କହିଲେ କିଏ ଭାବୁଛି ତା ଭାଉଜ ପରେ ଆମ ଘର ଭାବୁଛି ଭାଉଜ ତାଙ୍କ ଘର ଭାବୁଛି ମୋର ଭାବୁଛି ତାକୁ ଶିଖେଇକି ରଖିଲାଣି ତାଙ୍କର ଲାଭ କଣ କାଲି ସକାଳ ତା ଦିଅର ସାଙ୍ଗରେ ତାକୁ ବାହାର କରିବ ତ ଭାଉଜକୁ କହିବୁ ଏ ତକିଆ ଦେବେଲୁ ଢେଙ୍ଗେଇ ଛୋଡ଼ା ରଖିଛି ଇଏ ଧଳିଆ ଦୌଡ଼ାଲୁ ଢେଙ୍ଗେଇ ଛୋଡ଼ା ଭାଉଜ ପାଖରୁ ଯାଇ ମାଇ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଛି ଆଚ୍ଛା